एक किडनी अउ एक लिवर। तोला शरम लगथे रे अपन दीदी के किडनी लिवर बेचे के बात कर? मैं दीदी के नहीं बोल सकूं ना। त काखर? मैं कहात हूँ भांटो के, भांटो किडनी लिवर ला बेचबो ना। बकवास देखा था। अउ यही चड्डा ना धो के पहिनबे, बता देत हूँ। लेना नहीं है नया। हे, हे, हे। धन्य हो भगवान, अइसने भाई दे बर। पहली बार मोला खुशी होथे कि तैं मोला अतका अच्छा भाई दे। पहली तोला मैं अभिशाप समझत रहेंव, लेकिन ये मोर बर वरदान निकलिस, मोर चुचरू भाई। कहाँ हे अउ ये हा? तीन टपाक डम डम। चल रे भैया, नहा रे, अब जा तू जल्दी कर, बारी कोती धनिया टोर जानू। ए मुन्नी बेटी, मुआ। चल तो नहाऊं, जल्दी कर रे, अभी आई। मोर से निकल जाथे वो। इही खेलत रहिबे, आई, ठीक है, चोटी। ओए। ए चोटी, एती आ तो। हाँ। रुक, ओ घुमाई बेटी, हाँ? हाँ, बता। एला बढ़िया खेलाते हैं। अबे बारी डहन ले मस्त धनिया लेके आवत हूँ, त मिर्चा अउ टमाटर अउ धनिया जो चटनी पीसहूँ तहन। भात ला बोरे रहेस रात कन? हाँ, रात कन के बोर डरे हूँ मैं। मस्त खाहू बासी दबा के। खेला ना, हाँ, हाँ, ठीक है, एक दिन चल देते तहन चलावत, चलावत। बढ़ा पीसबे, महूँ खाहूँ। हाँ, हो, एक मिनट, कहाँ लगी? या। चलो नहीं। नहीं है ना? ले तो नहीं, एक उतार तो। मोला बैठन दे, तैं पेलबे। हाँ, चल पेल। चल पेल तो एक कर। पेल, पेल, पेल ना। हाँ, पेल, हाँ। ए, पेल, जल्दी पेल। हाय, का मस्त खुशबू हे मोर बारी के धनिया मा। अइसे चटनी पीसूं, अइसे चटनी पीसूं, बासी के संग में चाट चाट के खाहूं, चटकारा ले लेके मस्त। चल, बढ़िया हे। पेलत पेलत पाद डरे नोनी ते, वो फेर नहीं पेल सके। ले कांख हे, करो कांख। कांख, ई, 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 कांख ना। अबे साले। ई, ई, हाँ, आथे, आथे। देख कन बचे मेन रोड हा। अपे नोनी। काय वो? मोर अतकी जन लइका कर गाड़ी ला पेलवावत हे, सेला बिठार के घुमाते ता। ले। ए, काय तोर अब? एक कन कह रहा हूँ दीदी, एक एक कन बैठे एक कन कह रहा हूँ, टूटा जाही त कैसे करके लान दे? हाँ। आज तक दत्ती जन गिफ्ट ला नहीं लानिस मोर लइका बर। लाने हों दीदी, वैसन मत बोलबो। ज्यादा ना होशियारी मत मारे कर, समझे? दीदी। अरे, काय? मैं सोचत रहा हूँ, सौहत के लेतेन का? काय लेबे? इसमें गाड़ी। अच्छा। हाँ। अरे, का कहे? सौहत के गाड़ी लेतेन ता। हव ना? हम मजा आतिस ना। कमा के धरा है चरपा चरपा। नोट मोला दे मामा, सौहत के लहा तोर बर। हाँ, वो ता भाटो ह दिही पैसा, तोला का करना? हाँ, भाटो कमावत हे ना तोरे बर, तोला बैठार के खवात हे अपन ससुराल में, घर के तो नहीं सकात हे, तो तोला अउ चाहिए। अपन के भाई ओसने बोलबे हो? अपन के भाई ल ओसने बोलबे हो, तोला लाज शरम नहीं लागे को कनी? तोर हाथ में मोर मुंह खोलवा मत, समझे? बढ़िया खिलाबे रे कहिके छोड़ के गे हों। ओही ला बैठार दे अपन हक पेल। काक काक करत हे। वो बिचारी भांची ला कत्तिक जान के मया करत रहे हों, एक कन पेल दिही त का होगे? अबे साले। का? ओखर जी अउ तोर जी ला देखे? वो नान चुके बिचारी पेल डर। हाँ, इही चीज ला कहत हवं कि ओ नान चुके तैं हा घुमाए कर ओला। दिमाग खराब करत रही। चल, गाड़ी ल भीतरा अंदर म। मैं सोचत रहे हों, जानथस? काय सोचत रहे? तोर पासबुक ला मोला देते का? काबर? गाड़ी किस्ती में लेतेन जाने। एक पइत अउ कहि तो। गाड़ी किस्ती में लेतेन कहत रहे हों। ए, रहन दे, दे, दे। हाँ, चुपचाप नोनी ल खिला, समझे? धान के पैसा ही कहाँ लेबो? धान के पैसा ही तहन लेबो। दीदी मोर बात ला मानत नहीं है, कुछ तो करना पड़ेगा। ते फेर टूंग ले आके बैठ गे। लेन कहीं नहीं है, दिखाना नहीं है, दे। ए चोटी सुन ता। किसी अम्मट अम्मट मिर्चा, मिर्चा सिरा। ए दीदी तोर बर लाय रहा। आधा आधा खाबो ले। तेला हस। तन ओकर पापा ला के दे खाबे, जब भी रोही त ऐसे कहिके देबे कहिके। भांची ए मया बाढ़थे। भांची ए मया मारथे, जूठा नहीं तो। कर नाक लगी अम्मट अम्मट लगत हे। त ना जबरन के रोवाए वाला काम मत कर, समझे? नहीं तो रोथे ना त हम चुप नहीं होए घाम हा। ममा के दू ठन नहीं खाए का? ममा के दू ठन नहीं खाए का? हो गे? त जा, उंखर घर ले मिर्चा मांग के लेके आबे, दू चार ठन चटनी पीसे बर नहीं हे। बाड़ी डाहन तो गे रहे का? बाड़ी डाहन गे रहे त मिर्चा ल नहीं जगाए हन, समझे, धनिया जगाए हन। वहू ल जगाना रहिस हे। भांटो करा ओकरो अक्कल नहीं हे। तोर करा हे अक्कल? हेवय तोर करा अक्कल? हाँ। लइका के लूट के खावत हस। वो भाजी हे। अपने ह डांसर हो गे। अब टाल अभी। चल, मैं तो खाहूँ। बने लगत रे। अतना हरामी मोर डउका हे, कइसे ला देती, ला देती, ना तेनो बर नहीं लावय। फुक्का पड़ गे, गाँव में काज करही। जावत तो हो। हट, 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 हट। ते नहीं हटत। ते नहीं हटत। काबर हटबो हमन ह? ते हट बने। ले चाट। ते चाट ले बने। हम तो चाटते छन, चाटते छन। चाट ले, चाट ले। चाट। काकर काकर सकल ला देखे ल मिल गे रे सुबह सुबह एकदमेच। एक तो ओतिक टेंशन हो, फेर टेंशन दिला दी। पूनम दीदी। अरे यार, फेर कोन आगे चटनी? आई, पुसैया बहिनी तैं हस या? हाँ। आई, बैठ ना या, का होगे बता। बता, कइसे आना होइस अब्बड़ दिन म आज बैठे बर? का बताओ? आई, का देखे काली वो आ रहे ना, भुला जात हूँ। हाँ, काली वो आ रहे। हाँ, ले न बता न का होगे? का बताओ दीदी, मोर समझ नहीं आय, हमर इहाँ के ला कुछु भी मंगाबे ना, वो लाबे नहीं करे, कुछु कुछु खाए के मन लगथे। त कब सुधरही? जब देखबे तभीच ला गोठियाथस या, तोरो जिंदगी में सुख नाम के चीज नहीं हे। त मैं काज कर सकव, बता ना, तहीं अतना बोलथव ना, कुछु काम धाम म तको नहीं जावय। तार नहीं पुसैया, तैं हरे जन सहात, तोर जगह मैं रहितेंव, मैं नहीं सहितेंव भैया। हाँ, हाँ। अरे, ओकरे सेती ना दीदी, मैं सब काम ला छोड़ छाड़ के आ गेंव, टर ते करत रह सके। बने करेस त। कतेक ले करबे तहूँ, हाँ? सहात सही इंसान ह। त अउ पता हे दीदी, हमर गाँव में ना होटल में कुछुच नहीं हे। अउ शहर जाथे ना, त मंगाथंव, भजिया ला दे जी, मोमोज ला दे जी, अउ रोल ला दे जी, त कुछुच नहीं लाय। नहीं पुसैया, मैं भुला गेंव, दे काम में अइसे ही कहिथे। ले बता, बाजार जाही तभो नहीं लावय। हमर गाँव में होटल उटल कछु नहीं हे ना? हाँ, हाँ, कुछ नहीं। अइसे? बने बहिनी, तुंहरे घर बारी उरी हवय, त साग सब्जी लगाथव, हमर घर तो फोकड़ा पड़ गे, कुछू चीज नहीं लगावय वो। हाँ। त? बढ़िया यार, ये तो बढ़िया आइडिया देवत हे मोला। मस्त महूँ कुछू भी चीज के बिजनेस करे चालू करहूँ ना, होटल सोटल कुछू भी खोल लूँ। आज तक तो आनी बानी चीज बनत हे, चाउमीन, मोमोज, ये दे, वो दे, अलाना फलाना सब चीज। अगर मैं बनाहूँ, पक्का पैसा सकेल डरहूँ, गाड़ी ओ ले डरहूँ। हमर गाँव में कोकरो जगह, कोनो जगह दुकान नहीं हे, कुछ नहीं हे। त? से, हाँ, त ले न सुन ना बहिनी पुसैया, तोला का का खाना पसंद हे बता ना, वो एक काकरो पसंद ला जानत होबे, तेनो ल बता ना। अरे, ओ दिन पता हे दीदी, का होइस हे, मैं सरपंच मन घर गे रहेंव जाने। हाँ। त ओका फ्राई, मोमोज, काय काय, दतका चकर चकर के आलू सालू का का बनाए। फ्रेंच फ्राइज बहिनी। अरे, नहीं जाना, हाँ। हाँ, त उही ले ना चीख परेंव जाने। तब उही दिन ले ना मोला एकदम उही चीज ला खाए के मन लगथे। हमर घर के त लाबे नहीं करे। चुल्लुक, चुल्लुक कहिथे बहिनी मोला। चुल्लुक पड़ गे, लाबे नहीं करे यार। अइसे? त? त टेंशन मत ले ना बहिनी। ले ना, ठीक हे त, कोई बात नहीं। तैं ना बहिनी, मोर करा अइसने बइठे बर आए कर जाने, मोला अच्छा लगथे। हाँ, फेवरेट। बने लागथे दीदी, तो हाँ, हाँ, ले, मैं जावंव। ले, जाओ। हाँ। ले, जाओ। हाँ। हाँ, जाओ। हाँ, हाँ, जा, जा, जा। अरे, जा ना यार। ले जा। धर खा। तैं खा ना। नहीं खा रहा। तैं खा ले। बेंदरी। बेंदरा, ललमुहा, भैंसा। तेरा बेंदरा, हंसी। बेंदरी नहीं। हट, हट, हट। तैं कइसे लागत रहे ओखर करा? वो बेंदरी ल किथस तैं ह। अरे वो सब ला छोड़। मोर सुंदरू भाई, मोर सोना भाई, आज पहली बार देख के मोला ना खुशी होइस हे। अतका कन खुशी ना तब पैदा होय रहिस, त नहीं होय रहिस हे मोला। अच्छा, कुछ आता तो? काबर? काबर पूछना रे? काबर? मैं बताऊँ एक चीज तोला। बता। तैं मोला कहत नहीं रहेस, हमर मन के घर चार चक्किया गाड़ी रहितिस त अइसे कहिके? हाँ। है नहीं? तोर गहना गुड़िया ल कहीं कर्जा ना? अरे। हाथ मारी समझे? हाँ, ले। अगर तोला चार चक्किया गाड़ी चाहिए हमर घर। हाँ, चाहिए, हाँ। चाहिए ना? त मेहनत करबे कि नहीं? देख, हमर गांव ना फास्ट फूड वाले एको ठन दुकान नहीं हे। समोसा, भजिया, चाउमीन, मोमोज, मोमोज, पिज्जा, कछु चीज के। अरे हाँ। अगर हमन एमा से एक ठन चीज के भी अगर दुकान खोल लेबो ना, ठीक चलही गऊ कहात हे। दिन दिन भर जो काम करके खाथन हमन भाई, दिन दिन भर जो काम करके खाथन हमन भाई, खर्चा जादा बढ़ गइसे जो बढ़ गइसे महंगाई, डौकी मांजा मारे भाई रे, डौका के कमाई, डौकी मांजा मारे भाई रे, डौका। अभी तोर पोछा नहीं होय। थोकन बाँचे हवय। थोकन बाँचे, थोकन बाँचे, थोकन साड़ी बाँचे, कोन काँची ओला? मैं काँचों? तैं काम बुता ल करथे, तैं मोला जोंगथस। अच्छा, मैं काम बुता ल करहूँ, हाँ ना, कुछु चीज मंगाथों तेला लाथस। ये हे करथस, कई चीज में हो, हे नहीं हो, होशियारी मारत हे। तैं नहीं करत, मैं करहूँ। भजिया ला दे, समोसा ला दे कहिबे, तेकर बर नहीं हे, कब जांगर हा। जाही ओती बर काम करे बर। हे हे करत हे। निपोर ला नहीं हे, कहाँ मिलथे भजिया समोसा? हाँ, तो काम करे जाथे, तेती नहीं ला सकस, भुला दे, तो भुला दे। ओ, अब्बड़ दूर में हवा वो, कहाँ लाबे एकदम से। देखा तो कपड़ा मन बाँचे हवे, पोछा ल ढंग से। हाँ तो गा, तोला कुछु लगथे है? अपन पहिने के चड्डा म तक ते पोछत हवस। तो नहीं रहिस त कति पोछतेंव मैं, नहीं बता। नहीं रहिस, हाँ, कुछु चीज तो कर नहीं सकत। तो नहीं करत त बोले एकदम चिल्लात रही, नहीं करी तैसे एकदम। अउ एला, अउ देखत हस, ए साड़ी ह माढ़े छावा। अउ एला, कहाँ धो, समझ गे? बक बाय देखत हस, अउ यही चड्डा ना धो के पहिनबे, बता देत हूँ। लेना नहीं है नया। हे, हे, हे। चल भई। अरे वाह, पूरा तैयारी आगू के आगू। सब ला चोटी करे, अरे वाह, धन्य हो भगवान, अइसने भाई दे बर। पहली बार मोला खुशी होथे कि तैं मोला अतका अच्छा भाई दे। पहली ड्रॉ में अभिशाप समझत रहेंव, लेकिन ये मोर बर वरदान निकलिस, मोर चुचरू भाई। कहाँ हे अउ ये हा? तीन टपाक डम डम। सरप्राइज! अरे बाप रे! ओहो! अबे साले। क्या मस्त! शाबाश मेरे भाई, शाबाश। आज तो पहली बार मोला खुशी होथे, गर्व महसूस होथे मोला, गर्व। त ओतिक दिन ले नहीं होत रहिस वो? अरे आज तो काम वाले काम करे रहिस ना। हाँ। अब हमन बनाबो टॉप के बिजनेस, तोला पता है? राज करबो हमन गांव म राज। मैं सब जानत दीदी, मैं सब जानत हूँ। एमा दिमाग तोर हे, लेकिन मेहनत तो मोर हे ना। हाँ, ले ना, चल ठीक है, मेहनत तोर हे ता। लेकिन एक चीज बताओं। हाँ। हमन ना अब एमा अउ क्रिएटिविटी लेके आबो जाने। समझेस? जैसे आलू भजिया में भाटा ल डार देबो। हाँ, मतलब एक ठन भी ना कमाए के मौका नहीं छोड़न। अउ अगर अच्छा कमाई होही ना, त एक ठन गाड़ी तोर बर, एक ठन गाड़ी मोर बर, ठीक है? गाड़ी महूँ लुहूँ दीदी। पहली एक के दू तो होन दे। चीन टपाक डम डम। ए, सुन, हाँ? छोटी, एती, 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 एती। सुन, बैठ, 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 बैठ। ए सब ला ना, हाँ। ते रेडी करके रख। ते एती रायता बना, अउ मैं ओती रायता फैला के आत हूँ, समझे ना? हाँ, हाँ, जा। झकमकहा साड़ी वो, झकमकहा साड़ी ना, झकमकहा साड़ी वो, झकमकहा साड़ी ना। कइसे देवर बाबू हो, तहूँ मन एकदम पीछू बढ़ जाथव। त का होगे भौजी, पानी भर जाथे त देख लेथन, अइसे देखे ल नहीं मिले। हाँ भाई, सही बोला था ना। चला तहूँ मन हा। चल दे, जल्दी जा। ए वाओ, ए या, ए या, प्रेमिन या, सुन ना या, सुन ना, सुन ना, सुन ना। कइसे हस बहिनी? बने हँव, एकदम मस्त। पानी भरे जात रहेस या? हाँ। सुन ना, आने कन गोठ ला सुन ले मोर, ओखर बाद जाबे। मैं का कहत रहेंव जाने? तोला तो एहे कुछु कहीं खाए के मन लागत होही शाम कर। मोमोज, मोमोज। हाँ, बहुत समोसा भजिया। हाँ। अरे बहिनी, हमर गाँव में तो है ना। खवाहूँ का बनैया? बिजनेस चालू करत हँव नवा दिन। काय के बिजनेस? हमर गाँव में तो कोनो जगह है नहीं कुछु चीज खाए पिए के मिले बर। बात तो सही है। आने गाँव जाए लगथे। त मैं तुँहर सहूलियत बर अपन घर में अब ऑनलाइन डिलीवरी वाले काम चालू करत हँव। जेला जो चाहिए ना, बस एक फोन लगा देबे मोला, "पूनम बहिनी, भजिया चाहिए रहिसे या," अइसे कहिके तुरंत तोर घर में पहुँची। सिर्फ भजिया भी बेचत हस या? काबर भजिया मत बेचहूँ या? तोला जो चाहिए तेन बेचहूँ ना, मैं ते टेंशन काबर लेथस प्रेमिन बहिनी? सही में? हाँ। ले, ठीक मैं है। ना रोज मंगाहूँ अब तोर जगह। गऊ? अच्छा से बनाबे। हाँ, हाँ, ठीक है। मोर नंबर ला तो धरे हस ना? हाँ, धरे हाँ, हँव। ठीक है। फोन लगाबे अउ, ठीक है? जो चाहिए रहिथे घर पर, ठीक है? अब ले आ, मैं सब झन ला बताहूँ। है? हाँ, ले। हाँ। वाह, मस्त। अब हमरे गाँव में खुली, एक फोन लगाहूँ त हला जही। मंगाए जा झंझटो नहीं रहे, मस्त। रोज खाहूँ, रोज मंगाहूँ, रोज फोन लगाहूँ, सही मस्त। मोर फलानिन ह लाजवाब हे। ए, पुसैया, आ तो, आ तो, आ तो। का होगे? तू कहाँ से? ए, आईना ल धर तो, आईना ल। आईना नहीं बनत हे, लगात नहीं बनत हे। अरे सीधा, सीधा, सीधा। एती ल दिखा। अरे एती बार देखा। हाँ, ये तो बने दिखा। अरे तो ना, दिखा फिर तो। अरे ले। हाँ। मोला नहीं देखे के हो, ना दिखाई दे। पुसैया। ये धर तो कोना। हाँ। ए पुसैया बहिनी। हाँ दीदी। आ ना या। अई दादा, कहाँ ले सूरज उगे दीदी, हमर घर आगे भारी। उही ले। उही कति ले। जती ले रोज उगथे। ये सब बातें छोड़ बहिनी, मैं तोर बर ना एकदम हर प्रॉब्लम के सॉल्यूशन लेके आए हूँ। त रोज कहास नहीं बहिनी, कछु कछु खाए के मन लागथे, लेकिन गाँव में कछु खाए पिए के मिले नहीं। जब देखबे तब सहरे जाए बर लागथे, कुछु भी दतकी जन चीज बर घलक। हाँ, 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 नहीं, दतकी जन चीज बर घलक। ओखर भाई, ते हमेशा एक रोज किचकिच किचकिच होत रहिथे तुमन दुनों झन के बीच, अब नहीं होय। कैसे हो, कैसे? ले ना बता। काबर किचकिच होय तुमन के बीच, तेला बताओ। आय? चुप रह, तेला बता, अब्बड़ बोलथस। भजिया के नहीं लात रहिस बहिनी, तेकर सेती। हाँ, नहीं, अब नहीं लागे। ते मोला एक फोन लगाबे ना, तोर घर में सीधा भजिया आही। अरे दादा रे, डायरेक्ट मोर घर में? हाँ बहिनी, तोर घर में। जाने? काहे देख, अब भाई, अब मैं देख ले, तुमन ला सबो झन ला हे उतरी से, तब मोर घर में साग भाजी सबे चीज हे, मैं सोचेंव कि अपने घर ले अब बिजनेस चालू कर देथंव वैसे कहिके। अब फेर तुमन ला इहू चीज के दिक्कत मत होय कि तुमन ला लेहे आ लगही, तेखर ले अच्छा फोन लगा दूं, मोला एक बार सीधा तुंहर घर में होम डिलीवरी। समझ में नहीं आती दीदी। अरे तो चुप तो जी, मैं तो समझा दहा बाद में। ए, बिजनेस केस ना, घरे में खोलत हो का? अरे हव जी भाई, अब कोन मेर खोलबे जी बता? गांव घर के आदमी फाइव स्टार होटल ला थोड़ी ना जानही। गांव कहाँ चलही, शहर में खोलते हो, अच्छा अच्छा क्वालिटी मन खाए ला आथे। हाँ जी, कहाँ लगे हस? गांव शहर में कुछ नहीं रह गए है, सब जगह बरोबर खाते पीते। मोर तो खर्चा बाढ़ जाही। ले चला, ठीक है ना, मैं बता रहा हूँ तुम्हारा। अब बहिनी कुछ बात के टेंशन नहीं, एक फोन लगाबे, सब प्रॉब्लम के सॉल्यूशन। तो नंबर दे देना यार। या, कैसे बात करथस बहिनी? तोर नंबर मोर करा है, मिस कॉल दे हूँ। बाप रे, छपवा दे, पूरा गांव भर में। समझ नहीं बहिनी, लेता हाँ। हाँ। ये भजिया का बोरे? काय करत हस? का भजिया खाबे है? तैं हाथ लावत नहीं, अब लाबे ना, तीर में है। अब वो नहीं मिठाव कर भजिया है, नवा नवा खोलत दुकान ला जाने, कैसना बनात ना, का बनात है? कैसना बना, मैं खाऊं, धर नहीं खा के चुपचाप रहे कर। हाँ, हाँ। चल अब। दाल तो बना नहीं। बनात रहिथे, मैं जात हूँ। अब बनात हूँ मैं भजिया। इसे भजिया बना है ना, लोगन मन तो खा नहीं सकी। चोटी। हाँ दीदी। कमा के खा डरेस। बनात रहूं, बनावत रहूं, मैगी बनात रहूं। आ ना, आ ना, तीर में आ ना। मैं क्या भूख लगत रहिसे, कन खा लेता। तो झूठा करके बनाबे। दीदी, कूल डाउन, कूल डाउन। काली को कूल डाउन रे तो। ते जानत हस मैं खात हूँ, मैं जानत हूँ तो मैं ह खात हूँ, ओमन थोड़ी जानत हे मैं खात हूँ। हाँ, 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 गलती से एको झन ला पता चल गे ना, कानो कान खबर चलिस ना, तो पूरा लुटिया डूब जाही, समझे? कोन ह बताही? कोन ह बताही? ते बताबे कि मैं ह बताऊँ? हाँ, बात सही है। लेकिन फिर भी अगर पता चल जाही ता? कोन? नहीं, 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 रिस्क नहीं लेने का रे बाबा। पहली पहली बिजनेस है, रिस्क नहीं लेवन। चल, ठीक है, इज्जत से, एकदम इज्जत वाले काम कर। अब का करेस ना अतका टाइम ले? आटा गूंथे हूँ। तै कुछ नहीं कर सकस। तर हट, हट। आगी मन ला मैं चिपचा। अभी बारे। अब ये तोर काय? फोरन डारे हस? दे रहे हो ना। हे भगवान, आगी बारे। तेल गरम होए, कढ़ैया गरम होए। फोन, फोन, फोन आके। फोन ला उठा, फोन ला उठा, फोन ला उठा। Hello, hello. धर, कंपनी के फोन है। आही, आही, मैं मस्त प्रचार प्रसार करके गया हूँ तेन। हाँ, हाँ, मोला तोर ऊपर मोला पूरा विश्वास है दीदी। है कि नहीं? हाँ, हाँ। हाँ, दे, माजी ज्यादा आगी बारत हम जल्दी। ये देख, ये हो गई, अंडा रोल बनाना है। हाँ। शाबाश। अब हाँ, मैगी मंगवा रहे हों, चाउमीन बनाना हे। त मैगी कैसे चाउमीन बनही? बात तो सही है। ओमन थोड़ी जानत हे, हमन जानत हन ना। Tomato sauce. दीदी। हाँ, काय? ए बन गे। अब बता, मोमोज में का काय लगथे? मोमोज में? हाँ। ओकर हे करे हस, पूरा सब्जी उब्जी काट पीट के रखे हस? हाँ, कटा गे हे सब। कटा गे ना? हाँ। पूरा ए टू जेड। Tomato sauce. हाँ, मैं मंगा रहे हूँ। हाँ, वो मेयोनीज। मेयोनीज रखेस ना, वही सब लगही। हाँ, ठीक है ना, हो जाही, हो जाही। नहीं है वो। हाँ, हाँ, कैसे? काय करत हस तैं? कुछ नहीं, मैं कहाँ कहीं करे हूँ? मैं ते बस मेयोनीज की तैयारी बस ला करे हूँ। मेयोनीज, का मेयोनीज डाले हस? त का डाले हस? अरे डाले हूँ ना, यूट्यूब में पूछे रहे। यूट्यूब में पूछे रहे? हाँ। कहीं से नहीं करे हूँ ना वो। चल, आने फेट। देख लाऊं का? हाँ, चल, चल, फोन ला उठा, फोन ला उठा, फोन ला उठा। मैं नहीं गोठियाऊँ, तहीं गोठिया। धा, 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 खोल देखो ना मेरा। हेलो, हेलो, चिक टमाटर बोलत हस का? अरे, चिक टमाटर मैडम। अरे, मोर नाम है। हाँ, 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 हाँ। वो क्या है ना, चीन के ना कान खाने के मन लागत हवे। आप मन बना दू का? चीन के कान? चीन के कान? मैं सुने हूँ आप मन ऑर्डर देत हो। ऑर्डर लेथन। अच्छा, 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 अच्छा। चीन के कान? चीन के कान? चीन। अच्छा मैडम, थोकन एक्सप्लेन करो ना, का चीज कहात हो आप, समझ नहीं आते। चीन, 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 चीन का कान। चीन, चीन, चीन का कान के थी? हमन कान वान नहीं रांधन भैया, हमन वैसा नहीं करन। हाँ, नॉन वेज रहा मैडम, प्योर वेजिटेरियन। नहीं, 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 मैं नॉन वेज नहीं बोलत हूँ। अच्छा। चीन, चीन, चीन के कान, कान। ठीक है, ठीक है, पैसा लगही भाई तगड़ा। हाँ, ठीक है ना, ले लेबे, एकदम अर्जेंट है। एड्रेस भेज दो इमा मोला। हाँ, ठीक है। ठीक। कान? मैं समझ गया पगला। बता। चीन मतलब चीज, अउ कान मतलब सर्च कर लेबो फोन में। हाँ। इंग्लिश। यस। का पगला, धड़ाप धड़ ऑर्डर आथे। दीदी दिमाग। हाँ। रुक, चुप रही, फोन आथे। हाँ, मैं चुप्पे छाऊँ। गोठियाबे मत, कहत हूँ। हेलो। हेलो। हेलो, कौन बोलत हस? हाँ बहिनी। हाँ। मोर टूरा ल भेजे हँव। हाँ। हाँ, बने अब्बड़ अकन भेज देबे, बता देत हँव। काला? भजिया। हाँ। हाँ, हाँ। ब्राउनी। हाँ ना बहिनी, टेंशन मत ले आ। हाँ, ओकर साथ में चटनी। हाँ, हाँ, सब चीजें। सब्जी भी तको डाल देबे ना, बने मिक्स वाला। आई। फोकट नहीं मांगत। हाँ बहिनी, पैसा धराए तो नहीं है ना। हाँ ना, भाई। या। अरे, भेज देथन, देथन, दाऊ, बैठ, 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 एकर बैठ। माँ एकदम ललचट्टी नहीं का होला, हाथ भेज डरी। चुप तो रह। अपन नंबर बता दी जाके। बैठ जाओ, बैठ, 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 बने सुघर लइका है। हाँ, खाबे? हाँ, ले खा। ले, तू खा ले। ये, वाह। देख तो दीदी, वहाँ दो। हाँ। मार वहाँ लइका ल गम, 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 गम खाबे। खा ले, खा ले, कछु नहीं होय। खान देना रे। वाह, वाह, कैसे खवा देबा? लइका ल देथे। ले खाए। अउ, अउ ले तोर चल, तहन तावा चढ़ा, हाँ। तोर पापा ल घला भेज भाई। अरे करत कहाँ दादा? अरे ओला। अब ओला कैसे करहूँ? दे ना। ले। हाँ, इमे रख। भजिया चटनी बना दुनो खाबो जी, भजिया चटनी बना। दीदी, ऑर्डर आथे। हाँ, उठा, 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 जल्दी उठा ना गा। हेलो। हेलो। हाँ, हाँ जी। अरे, कौन बोलता रे भाई? हमन चिन टिन डबाक वो कैंटीन वाले बोलत हन। Order, order. बने जगह में लगाए हो। हाँ। ना मोर भाई। हाँ, बता ना। भजिया। हाँ। ले आबे। हाँ, हाँ। भजिया ले आबे। हाँ। ठीक है। हाँ, हाँ, बन जाही, बन जाही। अउ ना, रस्ता म आवत आवत नहीं, पानी पाव जो डिस्पोजल ले आबे भाई। त पार्टनरशिप में जमही का दुनों झन के? सर, चखना डिस्पोजल के, अरे सॉरी, चखना डिस्पोजल एक्स्ट्रा पैसा दिही का? एक आध कन उपराहा देबे सर। अरे ले आबे नहीं यार, जमा लेबो ना। 50-50। हाँ। मैं ज्यादा नहीं लूँ, थोड़ा सा लेता हूँ। ए भाई, का हे तेला मैं खा, सबो चीज को कहूँ के खा दे दे। नहीं तो मैं खाओ, लानथस ते मोर बर। हट। हट, हट। कैसे धर के ले आस? वापस करा दी तोर ऑर्डर ला। कोन हा? वो सरपंचिन। ऐसे कैसे वापस होही? 2 मिनट लेट का होगे, मैं नहीं खाऊं। लेट का होगे? चल, धर, धर, धर। ए वाले पार्सल ते ओती छोड़े बर जा, अब मैं दे के आत हूँ ले पार्सल ला। ठीक, डन। एला उतार के जा, मैं जात हूँ, कैसे वापस होही? तो देखो मैं, हाँ। ए सरपंची, हाँ, कैसे ऑर्डर ला भेज देतिया? कैसे ऑर्डर ला भेज देतिया? हैं, बिहिनिया कन के ऑर्डर के तेला सांझ कन लाबे, कोने खाही एकदम ठंडा ला? अरे भाई, नवा नवा हरे सब चीज, तो लेट लपाट हो जाथे। ऐसे थोड़ी न चलही मैडम। अब कोन पेट में खाओ? कोहको तो भात ला खा डरे हवं। अरे भैया, कोहको ले खास कोई बात नहीं, स्वाद आही, एला खा के देख ना। देख, ऐसने करबे तो मोर तो भाई बता ना, अतका मेहनत करके बनाए। खा लेबे बहिनी, मैं नहीं गाँव के सरपंचिन होत हस गा, ऐसे मत कर, ले ले। नहीं, मैं नहीं लेवा। एक नंबर बनाए हो। एक नंबर बनाए तो कैसे मैं बिहिनिया कन बोले रहे हवं, बिहिनिया कन आना चाहिए ना। अरे, तो कैसे करबे, अब्बड़ झन के ऑर्डर आथे ना। मैं सरपंचिन हूँ गाँव के, मोर ला पहिली बनाना चाहिए ना तोला। ले भाई, कुछ नहीं होय, ले। मैं नहीं। अरे नहीं, ले ना गा, ले ले, ले, कुछ नहीं होय। ठंडा पड़ के जा, धर तहीं खा। अरे ले ले गा, ऐसे मत कर, बता ना है। नहीं लो बहिनी, मैं लेबेच नहीं करो मैं, हाँ। एक मिनट, तैं ह कोहको ल खा डरे हस ना? हाँ। सरपंच ह नहीं खाय होही, ले ले ना, पता हे, एला लेबे, खाही, अउ तैं जेन कहिबे तेन करही। ओई, ये तो मैं भुला गे रहे हूँ यार, बने करे बता देस त। हाँ, ले, ठीक है। नहीं, नहीं, ना। गूगल मैप घला गऊ। रहा फोन। हेलो। हेलो। हाँ, हाँ, हाँ सर, हाँ सर। अरे कहाँ हस यार, जल्दी आ ना, मोर डौकी एकदम चिल्लात हे, मोला घर जाना हे, जल्दी आ। आत हूँ सर, आत हूँ। अरे कतना टाइम के ऑर्डर देहूँ तोला? अबे साले। तुमन आने आने जगह में बैठू नहीं पड़ता, कहाँ हो पाही? कहाँ आने आने, बरोबर तो देहन। लोकेशन आने जगह में देहा। ते बरोबर आ, कोन गली में हस अभी? अब मैं कोन जाना जी, मैं कैसे कह दूँ? लोकेशन में जल्दी आ, मोर डौकी चिल्लात हे। हाँ, देखता हूँ। सारा बेटा मन खतरनाक बैठे। ए, पर, पर, हाँ, हाँ। कहाँ यार, तुमन आने आने जगह के लोकेशन देथव? हाँ, बरोबर तो दे रहे हैं। मैं कहाँ कहाँ चल रहे हूँ निपोर। ए, तुम्हार ऑर्डर। हाँ, हाँ, अच्छा, बैठ तो। बरोबर है कि नहीं है? बरोबर है भाई, चेक कर ले। कितना रोटी है? वो 12 रोटी है, 12 रोटी है। हाँ भाई, सब अंदर में। हो जाई? हाँ, हो जाई, हो जाई, भरपूर है। ले न यार, तुमन कति जान दा हमर पैसा ला। अरे यार, ले भैया, दे देन गा। पैसा तो अभी है नहीं। हाँ। फिलहाल अभी ले, तोर बर भी पैक बना देता। नहीं, नहीं, नहीं भाई, मैं नहीं पिया यार, अरे, पी ले ना, काहे नहीं भाई, आओ। नहीं। पी ले, पी ले, पी ले, कोई नहीं, मोला अच्छा नहीं लगे यार। मोला वो ऑर्डर दे जाना है भाई, मोर पैसा अरे, काहे नहीं, बाद में जाबे ऑर्डर दे बर। बाद में चल देबे। चखना मुर्गा मछली खत्म है जी। चल भैया, बढ़िया। आधा ले ज्यादा झन के तो आज ऑर्डर आ गे, अब ऑर्डर देवा गे घलक। धीरे धीरे सक्सेस होबोन। एके घाव कोनो सोची थोड़ी नोही, लेकिन पहली बार के हिसाब से भी बढ़िया। फायदा मन, फायदा मन। आगे रे छोटी, देख, तोला नहीं ले लिस ना तोर हाथ से, मैं गया मोर हाथ से ले लिस घलक, ऊपर से पैसा फोन पे घलक कर दिस। टैलेंट होना चाहिए पगला, बिजनेस। ए, मार मुरई दहा मैं, हाँ। कैसे संटाए बरोबर करत हस तैं? चल, पैसा दे, ऑर्डर दे बर गे रहेस ना। पैसा तो मैं नहीं ले, नहीं ले, हाँ। तैं कैसे जोश बोल, हमन कस गोठियाथस, ढंग से गोठिया, पैसा दे, कैसे नहीं लाओ कहत हस? शाम को कुकरी खा। ए दिया टुरा तोर मुंह देखा। नहीं। पी के आया? हाँ? पी के आया, हाँ? उठ, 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 उठ। मैंने पिया। तैं, हाँ, ऑर्डर दे बर गे रहेस, तैं। देख दीदी, मैं बताता हूँ। काला बताबे रे? वैसे नहीं बोले वो। त कैसे बोलथे? ऐसन करे वो कुछ बड़े सोचे लगथे, बड़े। अच्छा? हाँ, ले बता, काय बड़े सोचे हस? देख, ढाबा खोलबो, ढाबा। ढाबा बर पैसा कति लाही? हमर बाबा छोड़ के गे हे पैसा। भाटो, भाटो हे ना, भाटो। तोर भाटो नइ कमाथे ओतका का नोट, जेमा गोठ होही तोर ढाबा के। बात को पूरा होने दो ना दीदी, आप पूरा नहीं होने देते मेरे को बात को। हाँ, ले गोठिया न दे, सुनत हँव ना, अगर आय बाय गोठिया त तोर पुरोहा मैं ते। आइडिया हे मोर पास, आइडिया। हाँ, का हे तोर ये दिमाग में आइडिया? एक किडनी अउ एक लिवर। तोला शरम लगथे रे अपन दीदी के किडनी लिवर बेचे के बात कर? मैं दीदी के नहीं बोल सकूँ ना। त काखर? मैं कहत हँव, भाटो के, भाटो किडनी लिवर ला बेचबो ना, पैसा पैसा। राम, गाड़ी, राम, राम। गाड़ी अउ ढाबा। अच्छा। दोनों एक संघरा। तोला अपन दीदी के सुहाग के चिंता नहीं हे। अउ तोला ओकर किडनी बेचना हे। निकल। मोर बात ला मान। अरे त भाग इहाँ ले, नहीं तो तोरे फोन। भारी कुछु काम ला करे नहीं एकदम, अउ काहीं कुछु मंगा देबे तेकर बर चिल्लात रही। ले। काम बुता ल तो करथँव पुसैया, तैं एकदम चिल्लात रहिथस तैं ह। कइसे नहीं करँव, ले न बता ना। भारी काला करथस जी, ये दे पानी तक नहीं दे गरवा ला। अउ सरी काम ला कोन करथे? महीच तो करथँव भाई, पानी भला तो दे ला आय बस भाई। ले भाई गे, अच्छा, ऊपर ही। एकदम। कइसे आ पुसैया बहिनी, तोला मैं घर में खोजत हँव अउ तुमन इहाँ ती कोठा में घुसरे हव या? अरे, गाय ला पानी घर में कम पड़ गे तइसे। ए दे बहिनी, तोर पार्सल या। ये दादा। अब्बड़ प्यार से बनाए हँव तोर पार्सल, अइसे कहिके जाने। अब सही में? बढ़िया खाबे। हाँ। अब बताबे भैया कइसे लगिस हे तेला, एकदम प्यार से बनाए हँव। अब कइसे? कुछु नहीं हे। का हो दीदी, का कष्ट कष्ट करे लग गे? मैं कष्ट काय चीज के जी? बिजनेस हे। हाँ, है ना बहिनी पुसैया? ले खा के बताबे आई मोला, हाँ। ठीक हे? ले, अब फोन लगा। पैसा ला फोन पे करबे का यार? हाँ, हाँ, ले ना, वही फोन पे कर। हाँ, फोन पे हम करबे। कुकरी उकरी घलोक बनाथव का? ना, हैं? वेजिटेरियन। नहीं, खाए के मन लगिस त पूछ लेथँव। हाँ, प्योर वेज। एकर हाथ के खा खा के असकटा गे ना दीदी। अरे नहीं दादा, राम राम राम, हम ओइसन कुछु नहीं करन। ए, ले ना दीदी। ले ना, कुछु नहीं खाबे बहिनी, त बना खवा दे बहिनी, बढ़िया सुग्घर। एक नंबर रांधथे। हाँ, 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 हाँ। ले ठीक हे, टाटा। हाँ, टाटा। ले बा, तुमन कंटिन्यू। टाटा दीदी। टाटा भैया। टाटा। टाटा। टाटा, टाटा। तैं ह देथस पैसा का बता तो, मंगाथँव कभू काल के तेनो नहीं लावस। दीदी, रख ले न वो मोला गऊ। उठ। तोला कोन कहिस इहाँ दोबारा आए बर? निकल, भाग तुरंत। माँ कसम दीदी, एक आज के बाद नहीं पीऊंगा। का जी बर आए हस? घर में उसने त पी चाहे मत पी, तोला नहीं रखँव मैं, चल निकल। आज भर रख ले वो। आज भर घलक नहीं रखँव ना, तोला काली बर भी नहीं रखँव मैं। रख ले, पूरा आर्डर दे, कंप्लीट करूंगा। हाँ, हाँ, हाँ। जा दूसरों कर बैठ के दारू पिए धर लेबे। अब पैसा ला हुरका के आबे। नहीं पीऊँ मैं, कल से संत सबीर में बन गया हूँ। अरे, संत कबीर में बन गया हूँ। संत कबीर बाबा बन गया हूँ। चल, भगवान के नाम ला बदनाम कर रहा। चल भाग, मैं नहीं रखँव तोला। मैं आर्डर दे कहा था। मैं खुद दे लूँ, समझे? इंडिपेंडेंट। मैं हमन मोर हाथ का टेंशन। छोड़, छोड़, मैं खुद देता हूँ। मैं दीदी। हाँ, हाँ, दीदी, हाँ, हाँ, दीदी, कहिके सोचत होबे ना, अब बात नहीं बने। जतका दिन रखना रहिस ना, रख। माँ कसम दीदी, मैं ही एक झन कंप्लीट कर लूँ। गऊ। झूठा नहीं तो। जानतेच रहो रे। अइसने करबे, अइसे कहिके तोर हरकत कभी जीवन में नहीं सुधरे। तैं जइसने हस ना, तइसने रहिबे, चल भाग। नहीं तो ओती हुरका बर गे रहे हस, का दिन बर आए हस अब फेर दोबारा? ऐसा मत कर दीदी। ओ, रो के ब्लैकमेल मत कर। हाँ। माँ कसम, माँ कसम नहीं पिया दीदी, गऊ, गऊ, तो भाग दीदी। मैं माँ कसम कहा था, के बाद नहीं गऊ। हाँ, हाँ, जानत हँव। तोर चाल ला कतको मार पीट लेहूँ ना, तभो ले जावस नहीं, रहिबे इहें। दीदी, अब देखत से तीर हरा, समझे? चल जा, बता दो। अरे रुक ना, परात सहित लेके जाबे, पन्नी लेके आ जा घर अंदर ले। लेके जाबे। काय? अंदर मा। जात हूँ। जा। पगला नहीं तो।